जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में मैं आप मन के स्वागत करथों संगवारी हो। चलो देखथन कि ससुराल आ गए हों, तो ससुराल के ब्लॉग वीडियो आप मन ला देखे बर मिलही, तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और ब्लॉग ला एंजॉय करो। संगवारी हो, अभी मैं जात हूँ पेज पानी है। अब गाय मन तो आए नहीं, तेरे पानी ना मैं फेंकिया की के, ओकरे पर फेंके जात हूँ मैं। देखो संगवारी हो, देख सकत हो, फेंके बर। फेंक डाले संगवारी पानी मन ला। संगवारी हो, हमन के ना गाय मन ना आत नहीं है आजकल। देखो पूरा ये ना कोठा पूरा खाली खाली है, मतलब एकदम सुन्नापन, सुनसान है, कोई नहीं है, मतलब गाय मन आत नहीं है। तो मेरा भी आबे ना कोठा के पास एकदम ना सुन्ना सुन्ना लागथे, गाय मन नहीं है तो। चलो संगवारी, अब जाथन घर, बस पानी ला फेंक के आ रहे हैं। संगवारी हो, पतिदेव के तबीयत खराब है तो सोए हे भाई बेचारा, का करही, पेट दर्द म परेशान हे। आज कपड़ा धोए में बहुत सारा कपड़ा मन सुखात हेवय। गाँव ले आए हों ओकर बाद कपड़ा बहुत कस हो गे रिहिस तो। संगवारी हो, आप मन मोर वीडियो कतना टाइम देखथो, कमेंट करके बताहू कि आप मन कतना कतना टाइम मोर वीडियो देखथो ओला। एकदम दोपहर के बेरा होथे, 1-1.5 बजे तो संगवारी हो, ऐसे ही गे रहे तो फेंकते रहे। तो अब थोड़ा सा आराम करबो, ओकर बाद फिर से अपन काम में लग जाबो, झाड़ू पोछा। तो संगवारी हो, आज ना हमन के दिन ना लाइट बंद हे, मतलब 11 बजे से 3 बजे तक लाइट गोल रही गए है ना, तो 11 जैसे बजे वैसे लाइट गोल हो गए। अब 3 बजे आही बोलिस हे, पता नहीं अब कै बजे लाइट आथे। तो वही संगवारी एकदम ना अंधियार अंधियार लागत हे घर ह। अब लाइट गोल हे, 3 बजे के आसपास लाइट आही। का करबो, उतना ले थोड़ा सा आराम कर लेथन। पतिदेव सो गे, बाबू सो गे, दरवाजा तो बंद कर डारे, सो हे मन दोनों कोई। तो चलो संगवारी, आप मन मैं ना बाद में मिलबो, ठीक? तो ब्लॉग में अपन बने रहो। संगवारी, अभी रात के 8 बज चुके हैं और हम सबके खाना खा डारे हैं, बस बाँचे पापा अम्मा खाना खा बाँचे हैं। तो संगवारी हो, आज मैं सब्जी दो प्रकार के सब्जी बनाए हूँ। का का सब्जी बनाए हूँ, चलो आप मन बतात हूँ। संगवारी हो, पापा जैसे आही और पापा खाना था, अम्मा खाना था, ओकर बाद पूरा भी बर्तन वर्तन धोना है, मतलब किचन अभी पूरा साफ सफाई करना है ना। तो संगवारी हो, आज बने हेवय सेमी अउ आलू के सब्जी है, सेमी अउ आलू, ये सेमी आलू के सब्जी बने संगवारी, पूरा सफा चट हो गए, बस थोड़ा सा बाँचिस हे दे, बहुत सारा बने से पूरा खा डारी सब कोई, अच्छा लगत हे बोल के। संगवारी हो, अउ बने हे मेरा भरता, भांटा और पताल के भरता है ना। संगवारी हो, अभी मैंने किचन साफ सफाई में लगे हूँ, तो आप आगे आप मन ब्लॉग में बने रहो। और मेरे बाँचे संगवारी थोड़ा सा रोटी और थोड़ा सा चाय, तेला रोटी और चाय ला मैं थोड़ा देर बोर के रखे, चाहे ऐसे ना डुबो के रखे तो नरम हो जाए करके। रोटी और चाय बाँचे इस तरह से डुबो के रखे, ओकर बाद में भीग जाही ना, बढ़िया अच्छा से फूल जाही है, तब खाहूँ संगवारी हो। अच्छा लगथे ऐसे बहुत टाइम है ना, ये भिगो के रखे बाद खाए बर। तो संगवारी हो, अभी पूरा साफ सफाई, पूरा देखो किचन पूरा रायता कस फैले हुए है एकदम। तो पूरा धीरे धीरे साफ सफाई करहूँ, नहीं डिस्टर्ब करथे हरे वही रोटी पूरा ना भीगे नहीं है। संगवारी, आप मन एक ठो बात बताओ, अउ का बात हे बतावत हँव आप मन ला। संगवारी, हमन के ना गैस पूरा खतम हो गया, सिलेंडर, तो मैं ना गैस के ऐसे तोप के रख दे हूँ, ढक के, ताकि ना खराब मत हो। मैं रखथों तो मैं कुछ कुछ गिर जाथे सब्जी के मन, तो खराब हो जाथे, क्योंकि ना ऐसे मस्त ढक के रखे हूँ। काबर कि अभी कुछ चूल्हा के कुछ कामे नहीं आथे, काबर कि बताएं गैस खतम हो गई है, तो चूल्हा ला भी ढक के रख दे हूँ कि सोझे बेकार से पड़े थी करके, फिर काम मोरे बढ़थे करके, ऐसे काम आसान हो जाथे, समझ सकत हो आप मन। तो अभी पूरा बर्तन मन फैले वैले, तो अभी सब ला मैं जल्दी जल्दी फटाफट एक जगह रखूँ। ऑलरेडी इतना सारा बर्तन रखा गे बर्तन धोए बर, ओकर बाद बर्तन धो। और संगवारी हो, पतिदेव की तबीयत खराब है ना, तो वही ओकरे वजह से वो ना ब्लॉग वीडियो में नहीं आथे। लेवा जाओ, तुम्हारा चालू हो गई नाटक हो तुम्हारा। ओकरा से ब्लॉग वीडियो में नहीं आथे संगवारी हो, मैं लगाने वाला झाड़ू, तो आप लोग ब्लॉग में बने रहो। लाइट नहीं खा सको? मैं खा लेता हूँ। निकाल लिया ना खा। नहीं, ये खा डाल दिया। तो बेटा खाई सो दिना। संगवारी हो, बाबू मेर मस्त सो गए हे। और दे बाबू के दादा ह बेचारा तबीयत खराब है। सारा खिलौना देखो ऊपर में कर दे हो, गाँव गए हे तब न सब ऊपर में टंगा है भाई। देखो सज्जा में पिरात है तो छोड़ देगा तो है। सेमी रखा था 1 किलो। वो सेमी बढ़िया मीठा थे, कितना है?